नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितो महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पदद्वेषकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम् त्वदीयाय कार्याय बद्धागतीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये अजेयं च विश्वस्य देहि शक्तिं सुशीलं जगत्येनं नम्रं भवेत् श्रुतं चेवयज्ञन्तकाकीर्णमार्गं स्वयं स्वीकृतं नः सुखं कार्ये समुत्कर्षणं श्रेयसस्येकमुत्क्रं परं साधनं नाम वीरव्रतम् तदन्तः स्फुरत्वक्षयधेयनिष्ठ रदन्तः प्रजागर्तुति चिन्तिगम्बरे मनो विनोदं हेतु वस्तुनि जदा भुजङ्ग पिङ्गल स्फुरत्तनामणि प्रभा कदम्ब कुङ्कुम द्रव प्रलिप्त दिग्वधोमुखे हदन्त सिन्दूर स्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि ॐ नमः शिवाय सदाशिवं भजाम्यहं सदाशिवं भजाम्यहम् ॐ नमः शिवाय भारत माता की माझं माई गुरुजी म्हणून मला इथे ओळखतात 22 वर्षापासून इथे आहे सर आणि सगळं मी शिकवलं इथे आणि भाऊ पण तिथे आहे इथे मी सर योगा आणि संस्कृत शिकवतो आरती आणि आहेत तुमचे शिष्य सर इथे तर माझे कमीत कमी 2 लाख पर्यंत यस आणि आयुर्वेदिक मला इथे 20 वर्ष झाले नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितो महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पदद्वेषकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम् त्वदीयाय कार्याय बद्धागतीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये अजेयं च विश्वस्य देहि शक्तिं सुशीलं जगत्